जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड मॉर्निंग। कल हमन हा, मोर नाना के डेथ हो गइस, तो वहीं गे रहे हन, है ना। और वीडियो बनाए के मन तो नहीं करत रहिसे, लेकिन फिर भी याद रही करके थोड़ा से क्लिप ले हन, तो ओकरे वीडियो आज आप मन तक शेयर करहूँ। और फिर कल बुआ के यहाँ पूजा भी रहिसे, तो वहाँ भी हमन गे रहे, तो बस दोनों वीडियो मिला के आज के ब्लॉग होने वाला है। तो ब्लॉग ला पूरा लास्ट तक देखहू और मोर नाना के लिए जरूर से प्रे करहू संगवारी हो आप मन हा, कि ओकर आत्मा ला शांति मिले करके, और बुआ के नया घर के बधाई भी दे दूँ। तो चलो ठीक है, आज के ब्लॉग ला कंटिन्यू करते हैं। अगर पसंद आई तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। मोर नाना के लाश मोर आँख के सामने रहिसे, मैं एकदम अनकंट्रोल हो गए हूँ। मोर बिल्कुल भी वीडियो वगैरह शूट करे के मन नहीं लगत रहिसे। एकदम अचानक से खबर आइसे, होली के दिन से खाना पीना छोड़ दे रहिसे, तेन खाना खाबेच नहीं करिसे, ओखर बाद से तबीयत खराब रहिस, फिर अचानक से डेथ हो गए मोर नाना के। एकदम अखरिसे। अपन नानी नाना, अपन दादी दादा कोन ला याद नहीं आही संगवारी हो। वीडियो बनाए के मन नहीं रहिसे, फिर भी वीडियो बनाए हूँ, काबर कि आखिरी याददाश्त रही के यहाँ पे ओला ओकर जो स्थान है वहाँ लेगत रहिसे। तो ज़्यादा क्लिप तो शूट नहीं कर पाए हूँ, बस थोड़ा थोड़ा ही क्लिप ले हवे, पति देव ही करिसे शूटिंग ला। तो आप मन ओम शांति जरूर लिख दो। ओकर बाद अभी जो क्लिप देखे हो आप मन हा, ओमे मोर नाना के स्वर्गवास वाले क्लिप रहिसे। तो कल मोर नाना के डेथ के खबर रहिसे, अचानक से सुबह सो के उठेन हमन हा, तो वहीं हमन गे रहेन कल सांकरा, बेरला सांकरा। और कल ही मोर बुआ सास के यहाँ पूजा भी रहिसे, जाए के मन तो नहीं रहिसे, तो वहाँ के कार्यक्रम ला निपटाए के बाद हमन हा भिलाई चल देन सब कोई, है ना। वीडियो वगैरह बनाए के, कुछ भी करे के बिल्कुल मन नहीं होत रहिसे, लेकिन वहाँ भी बहुत झन सब्सक्राइबर है, फैमिली के मन पूरा वीडियो ला देखथे, तेखर सेती मोला मजबूरी में वीडियो बनाए ल पड़िसे। और आप मन मोर फैमिली मेम्बर ही हरो, तेखर सेती आप मन ला भी अपडेट देना जरूरी रहिसे। और नाना के स्वर्गवास के भी वीडियो बनाए के बिल्कुल मन नहीं करत रहिसे, लेकिन आखिरी याद मोर साथ में रही, ऐसे टाइप के ना सोच के मैं, मतलब मोर हस्बैंड ह वीडियो ला शूट करिसे, मोर तो बिल्कुल भी हिम्मत नहीं होत रहिसे वीडियो बनाए के। तो चलो संगवारी हो, आगे आप मन वीडियो ला कंटिन्यू देखो। पूजा में आहन बुआ के घर, अभी आरती होवत हे। ये दे, और एक झन अउ बुआ, सीमा बुआ बनाथे। ननद भाभी, सुनीता बुआ। ये पंडरिया वाली। मेकअप नहीं होए, जब मेकअप नहीं होए तब सुंदर, मेकअप होए तब सुंदर। मोर ननद है दोनों जन। ननद भाभी जोड़ी कैसे लगत, कमेंट में बताहू। पूजा चलतेच रहिसे, हमन अपन बुआ यहाँ गेन त लगभग वही 2 बज गे रहिसे, सब मेहमान मन आ चुके रहिसे और पूजा पाठ चलतेच रहिसे। 4:30 बजे तक पूजा चलिसे और बोर पूजा भी रहिसे, घर पूजा भी रहिसे, दोनों एक साथ रहिसे, तेखर वजह से बहुत समय लग गे। ओखर बाद फिर खाना पीना के तैयारी चलत हे यहाँ पे, सब कोई खाना पीना खाही। एकर बाद आरती हो चुके रहिसे, प्रसाद वगैरह बांटत रहिसे सब झन ह, सब झन प्रसाद वगैरह लेत रहिसे। वॉइस ओवर करे के भी मन नहीं होत संगवारी हो, आप मन समझ सकत हो, बिल्कुल इच्छा नहीं होत रहिस मोर कल तो भी। और कल तो ब्लॉग बनाए जरूर हो, लेकिन मोर बोले वाले भी मन नहीं करत रहिसे। और यहाँ पे सब मेहमान मन आहे, देखो कौन कौन आहे, त आप मन कोनो ल पहचानत हो कमेंट में बताहू। बुआ सास मन आए रहिस मोर सबो झन, और दादी मन आए रहिसे, कॉलोनी वाले दादी दादा मन आए रहिसे। यहाँ पे पंडित जी ह प्रसाद देथे, यजमान बने रहिस तेन मन ला। एकर बाद सब कोई नारियल वगैरह चढ़ात रहिसे, तो हमन भी मम्मी उम्मी केला और नारियल लेगे रहेन, तेल चढ़ाते हैं। यहाँ पे जो येलो शर्ट पहने है ना, वो फूफा जी के भाई हरे, बोलत रहिस कि आप मन के वीडियो देखथों, बहुत अच्छा लगथे करके। तो ये दे मोर देरानी, बहुत इच्छा रही दीदी के वीडियो बनाबे आबे त ऐसे ही के। पहली वो दिन बोले रहो ना, घर बने पहली कि मैं वीडियो बनाऊँ, तो ओकर से एकदम खास करके के महीना पहली से तारे से? 4-5 महीना पहले। 1.5 महीना पहले। वो घर में आ रहे हैं तो? हाँ। वो पुराना घर में? हाँ, पुराना घर में। नया घर बनाहूँ तब दिखाहूँ, ऐसे ही के आवाज दे, सपना पूरा हो गया। आप मन भी कॉन्ग्रेचुलेशंस बोल दूँ। हाँ। है ना? पूजा से उठे के बाद फिर बुआ फूफा जी के लिए जो भी साड़ी, पैंट, शर्ट या फिर गिफ्ट देना रहिसे सब झन ला, तो कुर्सी में एक जगह बिठा के सब कोई गिफ्ट देते, तो हमन भी देत रहेन यहाँ पे। भैया दीदी सबके लिए लेगे रहिस मम्मी ह, तो सब झन ला दे हन। और यहाँ पे सब कोई पूरा जितना भी फैमिली मेम्बर है ना, आजकल तो गिफ्ट भी देथे, पैंट शर्ट भी देथे, तो वही सब रस्म पूरा होत रहिसे यहाँ पे, सब रिश्तेदार मन एक एक करके देवत रहिसे। मोर साइड में जो खड़े हो कॉलोनी वाले दादी हरे, मतलब मोर सास के, ओकर फूफू सास हरे, बुआ सास हरे, और ये ह भाई भी हरे और नंदोई भाई भी हरे, दोनों हरे, मतलब डबल रिश्ता है समझ जाओ मोर दादी के। और जो बुआ फूफा है ना, ओकर मामी मामा भी हरे और बुआ फूफा भी हरे। और यहाँ पे सब दोनों बेटा हरे बुआ के मोर, बड़े वाले भैया हरे और छोटे वाले भैया हरे, और एक झन बेटी हे रानी दीदी, वो ह राजनांदगांव ससुराल गे हे। तो यहाँ पे ओमन ला भी मम्मी ह भेंट करत हे, मैं अपन जेठानी मन ला भेंट करे हूँ। तो अइसने करके पूरा कार्यक्रम संपन्न होइस। ये दोनों झन मोर से बड़े हरे, जेठानी हरे मोर। ये वाले जो सामने में हे लक्ष्मी दीदी, वो बड़े बहू हरे, और जो भूमिका दीदी, वो छोटे बहू हरे। ए ह मोर बड़े दादी हरे, एकरे बेटी हरे बुआ ह, तो ओखरे यहाँ पूजा रिहिस हे, है ना। और ये जो हरे, वो ह सबसे छोटे वाले बुआ हरे, सीमा बुआ, जो राजनांदगांव में ससुराल गे हे, वो भेंट करत अपन दीदी जीजा मन ला। सबसे बड़े बुआ ये हरे, पांच बहन होथे बुआ मन ह, और ये जो बुआ है, ये चौथा नंबर के बुआ हरे, पंडरिया म गे हे ससुराल। तो दो झन मन नहीं आए रहिसे, हाँ, दो झन बुआ मन नहीं आए रहिसे, बाकी तीन झन बुआ मन रहिसे। यहाँ पे ओखर बहू बेटा मन भी भेंट करत हे बुआ के। घर में पूजा होइस त ओमन भी गिफ्ट देथे। ओखर बाद फिर खाना पीना खाहन, ओखर बाद हमन ह घर आ गेन। खाना खाए बर बैठे हन और मोर साथ में एदे गुड़िया बैठे। का नाम है तोर? देवांशी। कहाँ बैठा? भिलाई। इधर मम्मी बैठे हैं। ये देख, मोर ननद परसत हे। परसत हे, भौजी खात हे। भौजी खावत हे। अब ननद घर आहन, मतलब ननद के मइके। ननद घर नहीं है, ननद तोर घर है, ननद के मइके में आहन तो बैठ के खाबो नहीं। ये ननद के घर नो है, कैसे रानी? तोर घर है। बैक कैमरा से बने परसते नहीं है। एक नंबर। यान मन के गोठ। हाँ, एकर पापा संगे फूफा। ठंडा तो होथे जी। सीमा बुआ के हस्बैंड। हमारे वो तरफ के मन तो खाली इलाहाबाद है। खाना खाए बर बैठे हे। मोर देवर जी साथ में हे, चश्मा वाले। तुमन तो बाहर से खा के आ गए हो ना? हाँ? चला तो वहाँ बैठा ना, बेपारा से खाओ। ये देखो फूफा जी, फूफा ससुर, नांदगांव वाले। पतिदेव हा बाहर चल दे रहिस हे, गार्डन घुमाए बर लेग गे रहिस लइका मन ला, बहुत गर्मी लगत हे यहाँ तो। और हमन हा खाना वाना खा के रेडी हन, अभी घर निकलबो, शाम हो गए हे, है ना। ठीक है संगवारी हो, घर पहुँच के मिलता हूँ आप मन से। हो सकी तब बुआ मन भी हमर मन के साथ में जाही, तो चलो फिर वही मिलाहूँ आप मन ला और घर पहुँच के मिलता हूँ आप मन से। बुआ के घर के पास से ही बारात निकलत रहिस हे, तो मैं सोचे थोड़ा से बाबू ल दिखा देता हूँ, ओकर माइंड फ्रेश होही करके। बहुत ज़्यादा तंग करत रहिस, तो वह यहाँ पे डीजे के सॉन्ग चलत हे, है ना, तो बाबू ल घुमाए ला रहे, तो सोचे थोड़ा से वीडियो की क्लिप ले लेता हूँ ऐसे करके। और यहाँ पे मोर बहन के मामी सास, मामा ससुर, ओकर गुड़िया भी है। ये दे मोर बहनी मामी सास मन भी आहे खाना खाए बर। निक्की पहचानत होही, पहचानबे त कमेंट करके बताबे निक्की कोन हरे। का का सब्जी बने हे? दाल, भात, चटनी, आलू मटर, पापड़। ले जी। तही पी, तही आ। वाह। चल, अब जावत हन घर। आहू सब्बो झन। अब दीदी मन बाइक में आके है ना, ले जाते। बस में आती तब उठा ले लेते। बस में आती तब उठा लेते। तो शादी कब करा है, तेला बता, तभी आऊंगी। आप आओगे तब। मैं आऊंगी तब। हाँ, ढूंढ के लाना। जल्दी और जा। ठीक है। राजा की तबीयत खराब है। लड़की खोज के रखबे। हाँ, ठीक है। नहीं, आप ही लाना। हाँ, चल, ठीक है, चल। हाँ। राम राम, सबो झन जात हो तेखर बर। जय जोहार। भौजी, बहू, भतीजा। मोर बड़े बहिनी हे, ओकर बाद के मोर भौजी हे। एक ठन अउ खुशखबरी हे, पूजा करवाए ला ततका खुशी हे, त अपन भाई के पाँव परे ला। आले पड़ ले का होई भाई पाँव। अतका खुशी हे। चलो, अब जात हन। अउ तैं कल नहीं आबे ना, सोच लेबे, तोर चश्मा गायब होही, बता। ठीक है संगवारी हो, आज की वीडियो छोटे से नानमुन रहिस हे, आप मन ला पसंद आए होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।